ਅੱਜ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਪੰਜਾਬ ਸਰਦਾਰ ਭਵਨ ਸਿੰਘ ਮਾਨ ਵੱਲੋਂ ਦਿੱਲੀ ਦੇ ਅੰਤਰਰਾਸ਼ਟਰੀ 에ਰਪੋਰਟ ਤੇ ਯਾਤਰੀਆਂ ਨੂੰ ਪੇਸ਼ ਆ ਰਹੀਆਂ ਮੁਸ਼ਕਲਾਂ ਦੇ ਨਿਪਟਾਰੇ ਲਈ ਪੰਜਾਬ ਸਹਾਇਤਾ ਕੇਂਦਰ ਦਾ ਉਦਘਾਟਨ ਕੀਤਾ ਗਿਆ ਇਸ ਦਾ ਮੁੱਖ ਮੰਤਵ ਵਿਦੇਸ਼ਾਂ ਵਿੱਚ ਜਾਣ ਵਾਲੇ ਯਾਤਰੀਆਂ ਨੂੰ ਕਿਸੇ ਵੀ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਮੁਸ਼ਕਲ ਆਉਣ ਅਤੇ 에ਰਪੋਰਟ ਤੇ ਹੋ ਰਹੀਆਂ ਖੱਜਲ ਖਵਾਰੀਆਂ ਤੋਂ ਛੁਟਕਾਰੇ ਲਈ ਸਹਾਇਤਾ ਮਿਲੇਗੀ ਆਓ ਵੇਖਦੇ ਹਾਂ ਇਸ ਸੰਬੰਧੀ ਪੰਜਾਬ ਖਬਰ 24 ਦੀ ਇਹ ਵਿਸ਼ੇਸ਼ ਰਿਪੋਰਟ आज इंटरनेशनल एयरपोर्ट के टर्मिनल थ्री पे अराइवल पे हमने वादा किया था एक वादा नहीं हमारा एक विजन था कि क्योंकि बहुत पंजाबी जो हैं वो एन आर आई हैं वो हर रोज वैंकूवर जाते हैं टोरंटो जाते हैं लंडन जाते हैं मेलबर्न जाते हैं सिडनी जाते हैं कई बार ऐसी दिक्कतों का सामना करना पड़ जाता है बुजुर्ग हैं, अकेले हैं फ्लाइट मिस हो गई पता नहीं कहाँ जाना है पता नहीं कब जाना है पता नहीं कौन सा होटल दिया है जब सामान नहीं आया पता नहीं कहाँ लिखवाना है सामान बहुत सी दिक्कतें थी मेरा खुद का भी ऐसा एक्सपीरियंस रहा है जब मैं एज एन आर्टिस्ट आता जाता रहता था एयरपोर्ट पे तो हमको भी लिखवाना पड़ता था सामान नहीं आया जी ब्रिटिश एयरवेज का सामान नहीं आया जी केएलएम का सामान नहीं आया जी लुफ्थांसा का मैं किसी एयरलाइन को कोई आपत्ति नहीं जता रहा हूं कई बार हो जाता है ओदे वास्ते आज अस्सी टर्मिनल थ्री थे पंजाब हेल्प सेंटर पंजाब सहायता केंद्र खोला है किसी भी बंदे को अगर डिपार्चर पे दिक्कत है तो आ जाए टर्मिनल थ्री के अराइवल पे आ जाए अंदर ही हेल्प सेंटर है दो अफसरों की ड्यूटी लगाई है कंप्यूटर लगे हुए हैं दो तो इनोवा गाड़ियां हमने स्पेशली यहाँ पे रखी हुई हैं क्या पता किसी का सामान ना आए क्या पता किसी के रात बितानी पड़े हाउ होटल नहीं मिल रहा ये वो होटल भी छोड़ के आ सकते हैं अदर अदरवाइज कोई ऐसी दिक्कत है तो पंजाब भवन में हम स्पेशल अरेंजमेंट करके उनका पंजाब भवन में रहने का इंतजाम कर सकते हैं अगले दिन उनको उनकी जो फ्लाइट है आगे वाली उसमें हम उसका प्रबंध करवा सकें तो पंजाब पहला स्टेट है जिसने इंटरनेशनल एयरपोर्ट के टर्मिनल थ्री के अराइवल पर यह इंतजाम किया है श्रुति एक नंबर बता दो हम एक नंबर बताने जा रहे हैं आपको कि जिसपे फोन करके कोई भी दिक्कत हो आप आराम से हमारे पास आ जाइएगा बाकी काम हमारा है ਦਿੱਲੀ ਪੁਲਿਸ ਹਮਾਰੇ ਹੱਥ ਮੇ ਨਹੀਂ ਹੈ ਲੇਕਿਨ ਹਮਾਰੇ ਪਾਸ ਇਹ ਮੈਸੇਜ ਬਹੁਤ ਆਏ ਕਿ ਦਿੱਲੀ ਆਉਣ ਵਾਲੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਪੰਜਾਬ ਦੀਆਂ ਗੱਡੀਆਂ ਨੇ ਉਹਨੂੰ ਤੰਕ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਪਰ ਅਸੀਂ ਹੁਣ ਆਉਣ ਵਾਲੇ ਦਿਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਐਮਸੀਡੀ ਵੀ ਸਾਡੇ ਕੋਲੇ ਆ ਗਈ ਹੁਣ ਅਸੀਂ ਆਉਣ ਵਾਲੇ ਦਿਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀ ਇਹ ਦਿੱਕਤ ਦੂਰ ਵੀ ਕਰਾਂਗੇ ਨਾਲ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਇਹ ਪੰਜਾਬ ਹੈਲਪ ਸੈਂਟਰ ਤੋਂ ਦੱਸਾਂਗੇ ਕਿਹੜੀ ਬੱਸ ਕਦੋਂ ਲੈਣੀ ਹੈ ਕਿੱਥੋਂ ਚੜ੍ਹਨਾ ਹੈ ਤਾਂ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦਾ ਉਹਨਾਂ ਦਾ ਦਿੱਲੀ ਏਅਰਪੋਰਟ ਤੇ ਆ ਕੇ ਸ਼ੋਸ਼ਣ ਨਾ ਹੋ quá <laughs>